साहित्यकार मोतीलक्ष्मी शाक्यं ल्हासि बारे च्वयातःगु सफूया बारे चाहिँ लेख ब्वनीगु झ्वलय् थौं 12गू लेख ब्वनेत्यना। थौं शीर्षक दु, नीरस जीवन ल्हासा नेवाःतय् छेँजःपिनिगु। न्यनादिसँ। 12गू च्याप्टरया शीर्षक दु, नीरस जीवन ल्हासा नेवाःतय् छेँजःपिनिगु। च्याप्टर थथे सुरु जुइ। ल्हासा देय् स्वर्गभूमि नामं नां दनाच्वंगु विदेशी सुं दुकया मतःगु देय् खः। अय्‌सां अनया मूल व्यापारीपिं धाःसा नेपाः देय् नेवाःत खः। उकी मध्ये नं खास यानाः बज्राचार्य, शाक्य, उदासत जुयाच्वंगु तथ्य ला पक्का हे जुल। माःमाः चिनाच्वंगु बहबह च्वापुगु गरा व सलतय्‌गु भरय् थेब छम्हय्‌सित बः कयाः हाचां हाचां गयाः थःगु ज्यान प्राणयात दाउलय् पानाः जीवनया बच्छि जिन्दगी ल्हासा व्यापारय् फ्यानाः धन कमय् याः वनी नेवाः व्यापारीत। थुपिं व्यापारीत सम्पत्तिया ल्याखं तसकं तःमि सम्पन्न खने दु। कुष्ठ सम्पत्ति कमय् याना हये फुगु कारणं यानाः इपिं समाजय् हाइ हाइ, वसपोलपिनि तिरिमय्‌जुपिं ला झन ल्हासा नेवाःया साहुनीपिं धकाः झन हे हाइ हाइ। नये त्वने ल्हासाया सकलि सकलिगु भिंपु, यू, सिंगा आदिया तिसां तिय्, कवय् चिं, कश्मीरा, तास, तिनिखाया वसतं पुनेत भुखा मरु। तर इमिसं सीमाःगु दुःख, कष्ट, पीडा, इमि परिवारपिन्सं फयाच्वनेमाःगु धन्दा, सुर्ता, वेदना सुनां हे खनाच्वंगु मरु। परिवार नाप बायाच्वनेमाःगु बिछोध, वेदनाया कःतिं मां, बाः, कलाः, मचाखाचापिनि छाति झुइँ झुइँ कीकाः चिरचिर बायाच्वंगु नुगःया स्याःचायात सुनानं वाः चाय्‌कूगु मरु। मात्र नयेगु व तियेगु हे जक जीवनया पूर्णता मखु। नेपाःया सुरक्षाया लागि संगचन गोम्पा थज्याःम्ह बल्लाःम्ह सय्‌जु नाप नेपाःया लाय्‌पुन्हि भृकुटी मय्‌जुयात इहिपाः याना स्वसेंलि अंशुवर्मां फयेमाःगु, म्ह्याय् नाप बायाच्वनेमाःगु दुःखित घाःया स्याःचाः गुलि असह्य जुल जुइ धकाः सुनानं अजमय् याना स्वत खइ ला? बी फुक्क क्वसः प्वःचिकाः ह्यय्‌काः झ्यामा लामा सय्‌जुयागु ल्हातय् थःत लःल्हाका च्वनेमाःम्ह भृकुटी मय्‌जु। थःगु जन्मभूमि, क्रीडाभूमि, प्रियभूमि त्वःताः नेपाःया लाय्‌कुलिं पित बीकाः च्वापुंया देशय् वनाः कर्मभोग याः वनेमाःम्ह कपि समानम्ह म्ह्याय्‌मचा भृकुटीया नुगलं फयेमाःगु दुःख, पीडा, भय, त्रास, विरह, वेदनाया वाःचाः सुनानं यात खइ मखु। छम्ह जुजु, छम्ह लाय्‌पुन्हि जुयाः नं बिछोधया चिता सुनं थःत पाचिंका च्वनेमाःगु जीवनय् हे छगू दुःखद नीरसता धकाः मधासे मगाः। तर धैर्यधारी भृकुटी मय्‌जु वसपोलयागु त्याग, तपस्या व लगनशीलताया कारणं यानाः थौं झीसं वसपोलयात हरित ताराया रूपय् पाछ्याः न्हाय् म्वाकाच्वने दत। वसपोलयागु बौद्धिक ज्ञान व नीतिगत व्यवहारया कारणं यानाः ल्हासा देय् बौद्ध जगतया देय्‌या रूपय् स्थापित जुइका च्वने दत। धन्य धायेमाः ल्हासाया प्रतापीम्ह जुजुया वीरांगनाम्ह लानि भृकुटी मय्‌जुयात। उथें तुं नेवाः ल्हासा व्यापारीपिं नं समाज, परम्परा, संस्कार आदियात कय्‌च्यानाः देश, त्वाः, छेँ, परिवारया भिंया लागि देश, त्वाः, छेँ, परिवारयात त्याग यानाः ल्हासा लक्ष्य यानाः बणिज्य यायेगु याइ। दुःख सुख यानाः परिवार नाप लसता जीवन हनाच्वनीगु पलेसा नकतिनि इहिपाः यानाम्ह तिरिमय्‌जु, नकतिनि बूम्ह थः पुता, उमेरं गाःपिं मां बौ, अजा अजिपिं समेत त्याग यानाः पारिवारिक संस्कार कथं ल्हासा वनी। वंके हाकनं वनं तुं जागःचा वांछ्वये थें। म्होतिंनिं 3 दँनिसें कयाः 5 दँ, 8 दँ तक नं, 10 दँ तक नं च्वनीगु। नेपालं मनू वयाः पाः ह्यू मवतले ल्हासाय् च्वनाच्वने हे माः। इमिगु लागि त्यपू जीवन मात्र न्हाय्‌कनय् दुने व पिने किपा सरह हे जक। तर ल्हासाय् धाःसा इपिं नेपाःया थः परिवारपिंपाखें पूर्ण स्वतन्त्र व्यापारिक जीवनं छेँ ल्वःमं। सामाजिक जीवन कथं ल्हासाया समाजय् न्ह्याइपु ताय्‌काः अथवा समिनित नाप रसरंगय् तनाच्वनी। नस्वाःगु स्वां नेपालय् त्वःताः भम्बः जूपिं ल्हासा देशय् स्वां क्यबय् ब्वयाच्वनी। नुगः दुने धर्मयात थाय् दुपिं जूसा जक खः, मखुसा इमिसं ल्हासाय् च्वनाः देय् फुगु वाः चाइ मखु। तर नेपालय् छेँय् मिसात जिमि साइँला बाज्या धर्ममान सिंह शाक्य वसपोल थः ल्याय्म्बलय्‌निसें ल्हासा वने बहःगु बैस तक दुने 40 दँ ला ल्हासाय् च्वना बिज्याःगु जुल। जिमि बाः मोतीरत्न विक्रम सम्वत 1979 सः जन्म जुया बिज्याःम्ह स्वदँ ल्हासा बिज्याःगु जुल। चाइना वार तकया अवधि दुने विक्रम सम्वत 2015-16 व सन् 1959 तक अले 37 दँ दुने 17 दँ ल्हासाय् च्वना बिज्याःगु जुल। जिमिगु परिवारय् 15 दँ 20 दँ स्वयाः म्हो वर्ष ल्हासाय् च्वना बिज्याःपिं द हे मदु धाःसां ज्यू। 7 दँ तक ल्हासा बिज्यानाः अन हे दिवंगत जुयावंपिं शाक्य ल्हासा नेवाःपिं असं त्वाःया चिकिधन शाक्य तक नं दु उगु बखतय्। ल्हासां सम्पत्ति प्वः ज्वनाः ल्याहां बिज्याइबलय् मां, बौ अथवा थः तिरिमय्‌जु, मचाखाचाया मृत्यु जुइकाच्वनेमाःपिं नं दु। गुलिं थः मतिनामिपिनिगु लागि ल्हासा वंगु खः। ल्हासां ल्याहां वइबलय् इमिगु हे ख्वाः स्वये मखनाः बिछोध वेदनाया खायु सवाः फयाच्वनेमाःपिं नं ग्वाः ग्वाः हे दु। जिमिगु परिवारय् नं न्याम्ह छकलं इहिपाः यानाः दुकाःपिं मचाम्ह, नलि ल्यासेचाम्ह, ल्यासेम्ह, नलि भौ मस्तय्त छेँया हामापिनिगु संरक्षकतय् त्वःताः ल्हासा बिज्याःपिं काय् मस्त दु। इपिं मध्ये निम्ह काय् मचा संघरत्न व अष्टरत्न ल्हासाय् मदयाः नेपालय् सीपौ छ्वया हयेमाःगु अवस्थाय् लाःगु जुल। थज्याःगु अवस्थाय् लाःपिं नेपाःमि मिसातय्गु नुगः घाः व इमिगु जीवन यात्रा गुकथं न्ह्यानाच्वन जुइ विचारणीय खँ खः। ल्हासाय् 3 मिनानि कलाः दयाः व इमित त्वःताः नेवाः साहुपिं नेपाः लिहां वइगु बेइमान चाला ला मदुगु मखु। तर वसपोल सःपिं नेपाः लिहां बिज्याइबलय् 100 काय् 3 मिनी तिरि ब्वनाः घाघ्रांक धाय्क छेँय् दुहां बिज्याइबलय् धाःसा दँदं भाःत नाप बायाः ल्यासे बखत हे निरस जीवन हनाच्वनाच्वंपिं नेपाःया पतिव्रता देवीपिनिगु नुगलय् गज्याःगु चोट लाइगु जुइ, अनुभवीं हे जक सीगु अनुभवया खँ खः। हाकनं बौया मतिनाय् ब्वलने मखंपिं मचात नं तःम्ह हे दुगु जुल जिमिगु परिवारय्। अथे जुयाः जिमिगु परिवारया गतिपति अनुसार झीगु नेवाः साहित्य पुलांगु बाखं म्ये झाल प्राण परदेश, जिह्वया ला लछि थ्व म्ये साकार रूप काःगु दु धकाः धाये ल्वः थें ताय्का। थज्याःथज्याःया दुःखपूर्णगु अनिष्टगु घटनाया न्यालु फाकु खायु सवाः फ्याः नं नुगः दुनेया दुःखयात नुगः दुने सुचुकाः मिखा तिसिनाः सह यानाच्वनेमाः हरेक नेवाः ल्हासा बन्जाःतय्सं। नेपालय् च्वनाः नेपाःया छतर पतर आम्दानी स्रोतया ज्या यायेगु लागि धाःसा इपिं ग्वाज्यः जूगु कारणं ल्हासा वने हे माःगु इमिगु बाध्यता जुल। थ्व हे ल्हासा नेवाःतय्गु जीवनया नीरसताया सुमां खः। जिमि बाः ल्हासा बिज्यानाच्वंबलय् मांयात जूगु पारिवारिक नीरसताया विषयय् घटनाचक्र छत्वाःचा खँ जिं थन बचाहाकलं न्ह्यब्वयेगु कुतः याये। व्यक्तिगत परिचय कथं जिमि बाःया नां मोतीरत्न शाक्य, संयुक्त परिवारया ल्हासा साहु खलःया छम्ह काय् मचा। 2 दँ जक दुबलय् बौ नं वाकाच्वंम्ह। बिरुवा मां मुनिमाया संरक्षकत्वय् ब्वलंम्ह बाबु, उगु बखतय् न्ह्याथें ध्यबा वालपिं साहुत जूसां नं छेँज्या धइगु छेँयापिं मिसातय्गु हे भालाया ज्या खः। छेँज्या धाःबलय् जाज्या जक मखु, जा नयेत बुँ वइगु पायेगु, वाया जाकि दय्केगु व वा सुइगुनिसें कयाः बजि ल्हुइगु, प्वः हायेगु, अय्लाः कायेगु, मना सुइगु, बँ थीगु, पिकु हाकःगु पर्सि थायेगु, वसः हीगु, बुँ वइगु कःनि, छ्वः, दुसि आरि हायेगु, तुंथिइ खिपः क्वत छ्वयाः खासिं खासिं लः सालेगु, जा थुइत छुसिया लागि ख्वनाचुपिं कुकुसिं फायेगु, छुसिमि कुंगःगु हाकुसे ख्वं ख्वं थाःगु भारा, खासि, फ्वसि, कसरी आदि सिलेगु, पंपं चिप सिलेगु आदि इत्यादि उगु बखतया सामान्य कथं दैनिक यायेमाःगु ज्याखँ खः। उकिसनं जिमि अजि संयुक्त परिवारया छम्ह बिरुवा मिसा। पचिं च्वका च्वका हे प्वाः प्वाः गंक ज्यासना जूसां गुबलें हे क्वमचाइगु ज्याया ज्याकःमि जुल। थज्याःगु छेँज्या लसताया जीवन न्ह्याकाच्वंगु जिमिगु परिवारय् ल्हासाया पाः ह्यू वनीगु ई जुसेंलि ल्हासा छ्वये न्ह्यः न्याम्ह काय् मस्तय्त छकलं इहिपाः यानाब्यूगु जुयाच्वन। स्वम्ह काय् मचा इहिपाः सिधयेकथं ल्हासा छ्वःगु जुल। निम्ह काय् मस्त मचा मचापिं तिनि लानाच्वन। भम्चा मध्ये नं दक्वसिबय् मचाम्ह जिमि मां प्यम्हम्ह भम्चा लानाच्वन। ताइबाबा खनाः हे ग्याः तिनिम्ह हं। जिमि बाः लानाच्वन। मां भ्वय् वनीबलय् धाबः ब्वना यंके याना तःनिम्ह मचा बाबु हं। निम्हय्सिके भाःत कलाःया सम्बन्धय् ज्ञान मदुनि हं। संयुक्त पासा परिवार दुने मस्त पुचलय् छेँय् कःसि तेलकासा तक नं म्हिता म्हिता ल्वाना ल्वाना ब्वलंपिं जुयाच्वन। मचा ल्यासेचा जुयावःगु ज्वःपनी बैसय् कलाःयात माजुया संरक्षकतय् कतकाः मोतीरत्न न्हापांगु पालय् ल्हासा बिज्याःगु जुयाच्वन। गथे जुल जुइ वसपोलपिनिगु नकतिनि नकतिनि चुलि जायावःगु त्यपू जीवनया बिछोड वेदनाया दुघाः। 5 दँ ल्हासाय् च्वनाः लिहां बिज्याःम्ह जिमि बाःया निकःगु ल्हासा गमन, जि मोतीलक्ष्मी जंक्व मयाःनिम्ह, नां हे मछुंनिम्ह, कचिमचाम्ह म्ह्याय्‌यात त्वःता बिज्याःगु खः। मचा ब्वलनाः हिसिं लिनाः न्वाके बहःगु बेला, मचा नाप ख्याः यानाः लसत लवः कायेगु जीवनया मूल्यवान बेलाय् मुलय् दुम्ह न्हापांम्ह म्ह्याय् त्वःतकाः भाःत ल्हासा छ्वयेमाःबलय् मांयागु नुगः गथे जुल जुइ। उगु बखतय् मचा जंक्व याइबलय् धुमधामं भ्वय् नकेमाःगु नेवाः संस्कृति, थःथिति मचाया पाजु खलःपिन्सं दकलय् न्हापां जिलाजं म्ह्याय् मचाया छेँ सीकः वइगु जंक्व भ्वय्‌या सुअवसर। न्हासय् ठिक्क न्ह्यःने थ्यंकः वये धुंकूगु सगुनया भ्वय्‌यागु साइत, थपाय् जक लसतायात तक नं तिलाञ्जलि बियाः परम्परायात शिरोधार यानाः ल्हासा वंबलय् मांया छाति गथे जुल जुइ। कलाःया नुगः गुलि ख्वल जुइ। थज्याःगु हे कथंया अनेक अनेक घटना फय्‌मालाच्वंगु दयाच्वनी गुलिखय् ल्हासा नेवाःतय्‌गु छेँखा छेँखाय्। थुगु निकःगुपाखे 7 दँ ल्हासाय् च्वनाः लिहां बिज्याःगु जुल जिं म्हमस्यूम्ह जिमि 103 वःम्ह बाः। दच्छि जिपिं नाप कालिम्पोंगय् च्वनाः हाकनं स्वकःगुपाखे तःबापिन्त पाः हिलेत ल्हासा बिज्याःगु जुल। थुगु पटकय् 4 दँ 4 दँ तयाः ल्हासाय् च्वनाः चाइना वारया अनुभव यानाः हताया आतंकं लिकाः पुनर्जीवन प्राप्त यानाः विक्रम सम्वत 2016-17 सालपाखे ल्हासा कुथिया बन्द यानाः ल्हासा व ल्हासा व्यापारयात अन्तिम बार नमस्कार यानाः बिदा कयाः नेपाः क्वहां बिज्याःगु जुल। थथे म्ह्याय्‌यात जंक्व यायेगु प्यन्हु न्यान्हु जक न्ह्यः ल्हासा बिज्याःम्ह जिमि बाः जि 7 दँ दय्‌काः ल्हासां क्वहां बिज्यासेंलि तिनि जिं बाः म्हस्यूगु खः। नां मोतीरत्न शाक्य खनी। मोती थें तुइसे च्वंगु चिकिचिकि पुगु जुयाः नं चत्त मिलय् जूगु वाइ दथुइ लुँया वाछपु सुनातःम्ह। म्हदिकः अपाय्‌सकं तःधिकः मजू, हाकुचा ख्वाः, कुलिकुलि चिंगु सँ, मुसुमुसु काःगु सिम्पु मिखा। ल्हासाय् च्वना ज्वःछि याकयागु नौतिकेलं म्ह माः फयाः चप्पाया पुसं ज्यानातःगु ग्वाथेमाथे चिंगु म्ह थां। ल्हासां क्वहां वःपिं सकसिया सुट पाइन्ट धाःगु वसतं पुनाः बनाय् क्वथाय् झ्वलं फ्यतुना च्वंपिनि दथुइ चस्मा तयातःम्ह छम्ह सँय्। थौं स्वयाः न्ह्यः थज्याःगु वसतं पुनातःपिं मनूत स्वये मनंपिं जिपिं, जिमि अजिं ल्हाः ज्वनाः जितः जिमि बाः म्हसीके यंकूगु खः। न्हापां खनाबलय् जितः ला व मनू छम्ह सँय् थें च्वन। बनाय् क्वथा छगुलिं सँय् नव। वसपोलि नं जंक्व न्ह्यः त्वःता वंम्ह म्ह्याय् थौं छकलं थुगु अवस्थाय् खंबलय् अवश्य नं आश्चर्य मचाल खइ मखु। बनाय् क्वथाय् न्हून्हूपिं थुपिं मनूत सकल जाय्‌क च्वनाच्वंगु थासय् सकसिया न्ह्यःने छोरी, भुमु धकाः सम्बोधन यानाः ति जक ल्हाः ज्वंबलय् जि ला मछालाः धाये ला ग्यानाः धाये ला, ख्वलुं समेत पिज्वय्‌काः झातक ल्हाः स्वब्याकाः अजिया ल्यूने वनाः पर्सिया ख्वाः त्वपुयाः सू वनागु आःतकं लुमंनि। मांपिं अजिपिं नाप स्वतन्त्रं च्वनाच्वनागु छेँय् ल्हासां वःपिं म्हमस्यूपिं थुपिं सँय्‌त छफौ ककापिं, बाज्या, बन्जाभाजुपिं च्वं वःगु छतिं यःगु मखु जिपिं मस्तय्‌त। थथे जि बचाधिकः जुइ धुंकाः तिनि म्हस्यूगु जुल जिं जिमि बाःयात। परिवारय् दकलय् स्वजा व नायुम्ह जुयाच्वन जिमि सँय् बाः। ल्हासा व्यापार सम्बन्धी ज्या बाहेक जिमिगु परिवारय् सुयानं मदुकथंया बिस्कं स्वभावगु गुण छता दुम्ह लानाच्वन वसपोल। संगीतय् शौखिनम्ह जिमि बाः राग कायेगु, बुद्ध धर्म सम्बन्धी म्ये हालेगु, ज्ञानमाला भजन हालेगुलिइ शौखिन, हार्मोनियम, तमल थायेगु, बय् बाँसुरी पुइगु, माउथ हार्मोनियम पुइगु, बेन्जो भायोलिन थायेगु आदि सःम्ह। नाय्‌खिं धाः बाजं व गुल बाजंया नामं नांजाःगु शाक्य कुलया बरि बाजनय् पारंगतम्ह। उगु बखतया विलासी स्वंखिया साधन छता ज्वलं बखुं ब्वय्‌केगु कासा छताय् नं नुगः क्वसाःम्ह जिमि साहु बाः, सकसियां यःम्ह मुति बाः। जिमि मां धाःसा रूप सौन्दर्य ल्याखं जिमि बाःया धिकः अ खः। म्ह धिकः ला अपाय्‌सकं कुंखिने थाय् मदु, तर ख्वाः धाःसा तुइसे च्वंसां ख्वालय् मसिनिगु सितरा छाप दु। ख्वपय् यायेगु चलन वये न्ह्यः उगु बखतय् अप्वः मनूत शीतला माजुया प्रसाद थःपिं धकाः छ्याकःपिं ग्वाः ग्वाः दुगु जुल। जिमि मांयात नं थुगु प्रसाद कथं तःकइ मथः मजूम्ह लात। कपाः चकं तःग्वः मिखा धाय्‌क मिखा बालाबालाचिं, सँ कुलिकुलिचिं, सम्पन्न परिवार खानदानीया म्ह्याय्‌मचा, मचा सू मतंनिम्ह भम्चा, नां खः लक्ष्मी माया। माइलिम्ह पिंलि दानकुमारी छम्हय्‌सियां बाहेक छेँज्या यायेगुलिइ सुनानं ध्वये मफुम्ह जिमि मां। उबलय् भौमस्तय्‌सं सय्‌के माःगु छेँज्या धायेबलय् जाथु केथु ज्या जक सय्‌काः नं मगाः, कुल, धर्म, परम्परा, संस्कार आदि सम्बन्धी ज्या नं सय्‌के माःगु जुयाच्वन। गुगु ज्या उगु बखतयापिं मनूत जूसां सकलें सह धइगु मदु, गथे कि क, भुतू ज्याया झ्वलय् नखःचखः, भ्वय्, नखःत्या आदिबलय् भुतुलि च्वनीगु धकाः भ्वय् ज्वरय् याये सइगु कला। नखः भ्वय् अनुसार नसा घासा ज्वरय् यायेगु ज्ञान, गथे कि तःखा, गोरमा, हेंला, सन्याखुना, छ्याला, बुबः आदि खुनीगु, स्यूलामरि, यःमरि, चतांमरि, वः, पंगुलु, तौला, क्वाति, ग्वार्चा, समय्ज्वलं आदि विधि अनुसार दय्‌केगु व छुइगु ज्या। ख, पुजा लाज्याया झ्वलय् पुजाया प्रकार गुगु अनुसार पुजाभः तयेगु, थीथी कथंया इता, जजंका वायेगु, निलिगु, थीथी कथंयागु ग्वःज दय्‌केगु। ग, हासां हायेगु ज्याकथं यलेगु, भस्यां यायेगु, च्याकिं च्याकिं यायेगु, त्वाःथला हायेगु आदि तरिकां हासां हायेगु सीप। घ, कुति वायेगु, बजि लुइगु, कुसकुतिं कुलिगु, ल्हातं कुलिगु, प्वाखः कायेगु आदि कायदा उगु बखतया कुशल गृहिणीपिन्सं सय्‌का तयेमाःगु सीप व छ्यलाबुलाया तरिका खः। ल्यासेबलय्‌निसें दँ दँ भाःत नाप पटक पटक बायाः मुमा, माजु, तःमापिनिगु संरक्षकतय् भ्यलय् पुना च्वनाच्वंम्ह जुल जिमि मां। संयुक्त परिवारया उलिमछि जःपिनिगु दथुइ मिसा मचाया झ्वलय् छम्हयां छम्ह जक दुम्ह याकः म्ह्याय्‌मचा जि। मुलय् दुम्ह धकाः परिवारया प्रिय पुत्री, जिमिगु कुलाइन धर्म अनुसार छम्ह म्ह्याय्‌मचायात यायेमाःगु सम्पूर्ण संस्कार बाज्यापिन्सं साप ध्यान तयाः पाय्‌छि पाय्‌छि इलय् पाय्‌छि पाय्‌छि कथंयागु संस्कारयात विधि विधान कथं पूवंका ब्यूगु जुल। बौनं यायेमाःगु कथित बाज्यापिन्सं याना बिज्याःगु जुल। बौनं यायेमाःगु विधि विधानया ज्या बौया ल्हातं याके मखन धायेवं मांपिनि नुगः दुनेया भुगुलु द्यः भुलुं च्वनाः क्यनीगु जुयाच्वन। बाज्या बज्यापिन्सं न्ह्याथे बांलाक याना ब्यूसां भुगुलुं द्यःया चित्त बुझे मजुइगु जुयाच्वन। क्वह्यंक व्यवहार याना ब्यूसा भाःत लुमनाः नुगः मछिनीगु, तःजिक याना ब्यूसां भाःत नापया लरबरया कल्पना ख्वये मास्ति वइगु मिसा जुयाच्वनेगु स्वभाव जुल। उखे बौ जुयाच्वंम्हय्‌सिनं बौज्यां यायेमाःगु विधिविधान छुं याये स्वये मखनाः थःत थःम्हं भाग्यं छलय् याकाः अधिकारं च्युत जुइकाच्वंम्ह दोषी ताय्‌काः नुगः मछिंकाच्वनीगु जुयाच्वन। ल्हासा नेवाःतय्‌गु हरेक छेँखाय् भाःत नाप बायाच्वनेमाःपिं हरेक तिरिमय्‌जुपिन्सं ख्वबिदा सुचुका फयाच्वनेमाःगु थ्व व्यवहार लहर लाकाः यंकातःगु जीवनया खायु सनाः धायेमाः। व हे नियमं ग्यलाच्वंगु खः, म्ह्याय् प्रति जिमि बाःया नं पिच्याः मजूगु काना काना। स्वस्वः खंखं थः मचाया जंक्व प्यन्हु न्यान्हु न्ह्यः जक ल्हासा बिज्यायेमाःगु धइगु नं हनेमाःगु संस्कारया नामय् पारिवारिक लसता हननया मुख्य दसु धायेमाः। जीवनय् दकलय् न्हापां अन्न भोजन याकीगु जंक्व व अन्नप्राशन संस्कारय् थाय् बिया तयातःगु जा चिपं थीकीम्ह बौया न्ह्यःने मदीगु छगू कथं अन्याय खः धायेमाः। म्ह्याय्‌मचाया निगूगु संस्कार ई संस्कार खः। 5 दँ दुबलय् ई याःम्ह जुइ। म्ह्याय्‌मचात मुलय् फय् धकाः ब्याहा ल्हातय् प्वःचिनाः कन्यादानया विधि यायेमाःम्ह बौया न्ह्यःने मदु। म्ह्याय्‌मचात कर्म खंकीगु स्वंगू संस्कार बाह्रा तयेगु व सूर्य दर्शन संस्कार खः। बाह्रा संस्कार हंबलय् नं बाह्रा पिकाःम्ह म्ह्याय्‌यागु ल्हातं बीगु पासः बजि फयाः कायेमाःम्ह बौ ल्हासा हे लानाच्वंगु जुल। जिमिगु पारिवारिक खानदानया नियम कथं परिवारय् मस्त तःधिकः जुयावःलिसे स्वजातीय संस्कार कथं न्हिकं बीगु चलन दु। थुगु चलन अनुसार थःगु छेँया आगमय् न्हिकं पुजाया अभ्यन्तर पुजा यानाः ककापिं, दाइपिं सकसितं न्हिकं ब्यूगु जुयाच्वन। भचा मचा तिनिम्ह जूसां 7 दँ दुबलय् जि छम्हय्‌सित नं वसपोलपिं नापं तुं घानाः न्हिकं बियाछ्वःगु जुल। थ्व नं जिमि बाःनं वाः चाःगु हे मखुत। वज्रयानी संस्कार कथंया छगू मूल संस्कार देखा व दीक्षा बीगु संस्कार खः। वज्रयानी थ्व संस्कार संयुक्त रूपं दीक्षा बीगु अभ्यन्तर पुजा संस्कारया ज्या खः। अतिकं याये थाकुगु पुजा जूगुलिं थज्याःगु पुजा विधि धइगु उस्त न्यायेकीपिं मदु। अतिकं महानगु थुगु संस्कार पुजा विक्रम सम्वत 2014-15 सालय् लगं ज्याभाया हेरारत्न शाक्य, मोतीरत्न शाक्यया छेँस महान गुरुजु श्री पूर्णभद्र वज्राचार्य व भुयु गुरुजुं न्यायेका बिज्याःगु जुल। देखा थुज्वःगु अपाय्‌धंगु महान पुजा थःगु हे छेँसं न्यायेकूगु कारणं यानाः उगु संस्कारया लागि उमेर भचा म्हो हे तिनि जूसां जिमि अजिं जितः नं पुजाय् सामेल यानाः देखा काय्‌के ब्यूगु जुल। 8 न्हु तक पुजाया छेँय् नं पिहां वये मज्यूगु थुगु अभ्यन्तर पुजाया 9 न्हु दुखुन्हु विजयेश्वरीया भचाखुसि निर्मल तीर्थय् सिन्हः म्वःल्हुइगु धकाः पुजा विधि विधान अनुसार तीर्थ स्नान याये धुन धायेवं तिनि थुगु पुजाया समापन कार्य सम्पन्न जुइगु खः। थःगु हे छेँय् जूगु थपाय्‌जिगु महान संस्कार क्वचाय्‌कलं तक नं ल्हासाय् च्वना बिज्याःगु कारणं यानाः जिमि बाःनं छुं हे वाः चाःगु मखुत। सायद चाइना वारं ख्याना महःगु जूसा इहिपाया संस्कार क्वःजीगु नं बाःनं वाः चाइगु खइ मखु जुइ, ग्यासे वः। थथे हरेक ल्हासा नेवाःतय् मां, कलाः, मचाखाचा, परिवारतय्‌त सुख आनन्दं तयेगु लागि इमिगु मतिनाय् थःगु मतिना त्याग यानाः स्वर्णभूमिइ च्वनाः स्वर्ण कमाय् यानाच्वनी। ल्हासाय् नं नेपालय् थें नेवाः कला, संस्कृति, मोहनी, स्वन्ति, पाया आदि नखः हनाः न्ह्याइपुकाच्वंपिं नं नेपाल लिहां वये धुंकाः नेपालय् नं सम्मानित जीवन हनाच्वने दु। मांबौ, मचाखाचा, तिरिमय्‌जु नाप दँदं बायाच्वनेमाः, पारिवारिक लहरबहर, सुखी खुसी नाप सदां ब्यागः जुयाच्वनेमाः। जवानीया बखतया इच्छा आकांक्षायात तिलाञ्जलि बियाः सदां ल्हासाय् गुँचुकाय् च्वनाः व्यापारया तस्बिर जीवन हनाच्वनेमाः। ल्हासा साहु धाय्‌काः न्हाय् माकाच्वने दुसां नं नेपालय् च्वनाः नेपाःया नखःचखः, जात्रा, पर्व, पुजा, धर्म, मेला आदि छुं छुं हे न्ह्याइपुके मदुगु जिन्दगी, न्ह्याइपुकाच्वंपिं इमि थःथिति, त्वाःबाः, पासाभाइपिनिगु हकय् पारिवारिक लसताया ल्याखं ल्हासा नेवाःतय् छेँजः मिसातय्‌गु जीवन निरस निरस हे खः धकाः ताः जितः। थ्व च्याप्टर थन हे क्वचाःगु जुल।